राम राम, श्री शिवाय नमस्तुभ्यम संगवारी हो। नया मिनी ब्लॉग वीडियो में आप सब मन के स्वागत हवे। त मैं अभी बनात हूँ दही वाले भिंडी सब्जी। तेल होगे कढ़ाई में गरम, जीरा के तड़का लगाहूँ संगवारी हो, ओकर बाद डालहूँ भिंडी ला, अउ ढकहूँ। ओकर बाद अब भूंजत हवं। अउ शिवाय में झुन्ना में खेलत हवे, झुन्नू के रोवत हवे। पिसान ला संगवारी हो साने बर। तो अब साने बर सब्जी भूंजत भूंजत अब शिवाय झुन्ना में बैठ के झूलत हवे, ओकर पापा झुलात हे। पिसान सना गे संगवारी हो। अब डालहूँ प्याज ला, भिंडी भुंजा गे त प्याज ला डाला संगवारी हो। अब भिंडी ढक के रखहूँ संगवारी हो, फिर टमाटर ला डालत हवं। अब प्याज भुंजा के बाद नमक डालहूँ, हल्दी, मिर्ची, धनिया पाउडर डालहूँ संगवारी हो। फिर भिंडी ल ऊपर से ढक के रखहूँ। अउ शिवाय हमर बैठे बैठे कढ़ाई के ढक्कन में खेलत हे संगवारी हो। देखत हवे मोला बैठे हवे। तब सबसे लास्ट में डालहूँ अब दही ला संगवारी हो। टमाटर वमाटर सब भुंजा गे पूरा, दही डाल के भुनना हे।